अनमोल रतन ये मानुष तन, अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना। कुछ ऐसी करनी न हो चले, कुछ ऐसी करनी न हो चले, फिर पाछे पड़े पछताना। सबका मालिक एक है, सबका मालिक एक है, भले राह हैं जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होए बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। वंदन हे जय गुरु चरण के, भव सागर पार करैया के। वंदन हे जय मात पिता के, जनम के दान देवैया के। वंदन हे जय सिया रघुनंदन, हर श्वास म निवास करैया के। वंदन हे जय शंकर भोला, अवघट दान देवैया के। वंदन हे श्री तुलसीदास के, सुघर रामायण रचैया के। वंदन हे जय संत समाज, मोर गलती माफ करैया के। राम विरह सागर महा, भरत मगन मन होत। विप्र रूप धरि पवन सुत, आई गयउ जनु पोत। प्रेम संग बोल भगत प्रिया राम, राजा रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ महतारी के हरियर गोदी में बसे पावन ग्राम कनेरी, अउ कनेरी के दरबार में विभिन्न रूप में विभिन्न श्रृंगार करे श्रोता बन के बैठे समस्त देवी देवता मन ला, ये ज्ञान मंच ला सजाने वाला यहाँ के समस्त आयोजक भैया मन ला, ये ज्ञान मंच ला सजाए बर अपन खून, मेहनत, पसीना के कमाई ला दान के देवैया जम्मो दान दाता मन ला, प्रतियोगिता मंच के आदरणीय विद्वान निर्णायक गुरुजन, भगवान कन्हैया बरोबर व्यास मंच के रथवाहक आदरणीय उद्घोषक बड़े भैया जी, आप सबके श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के नीरा अबोध अज्ञानी लइका मन के डहर ले सादर प्रणाम हे। उत्तरकांड दोहा क्रमांक 1 में आप सबके स्वागत हे। आज भरत जी हे तेन भगवान राम जी के अगोरा में, जे चित्रकूट में राम जी के साथ समझौता होए रहिन, 14 वर्ष वनवास में एक दिन बाँचे हे, उही राम जी के आगमन के अगोरा करत भरत जी नंदीग्राम में राम के विरह रूपी सागर में डूबे बर जात हे, अउ जेन ला बचाए बर हनुमान जी महाराज विप्र के रूप बना के आवत हे। ए मोर बांटा के प्रसंग हे। आवव, आप सबके बीच में विस्तार से चर्चा करबो, ओकर पूर्व निवेदन करों। भगवान राम जी के 14 वर्ष के वनवास पूरे बर जात हे, त कुछ तो मिलिस होही दाई। 14 वर्ष के वनवास में भगवान ला का मिलिस, एला बताए के जरूरत नहीं हे। का का नहीं मिलिस, लेकिन मैं तीन ठन विशेष कहां। भगवान राम के 14 वर्ष के वनवास में एक मिलिन कुंवारा बाप, दूसरा कुंवारी माँ, तीसरा कुंवारा बेटा। श्री रामचरित मानस में तीन ठन मंथन हे, अउ आज मंथन के एक दिन बाचे हे, जेला भरत रूपी समुद्र ला मंथन के कार्य के अंतिम दिन हे। अउ देखन, हनुमान जी महाराज विप्र के तीन बार रूप बनइन अउ जीव ला शिव से मिलइन। आवव, एकर चर्चा करबो। ओकर पूर्व परम आराध्य भगवान श्री सीताराम जी के चरण कमल में श्रद्धा के पुष्प अर्पित करन अउ भरत बरोबर बइठ के भगवान राम ला कहन कि हे राम, बिगड़ी मोरी बना दे। हे राम, हे राम, बिगड़ी मोरी बना दे, अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे, अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। बिगड़ी मोरी बना दे, अवधपुर के राजा। बिगड़ी मोर बना दे, अवधपुर के राजा। बिगड़ी मोरी बना दे, अवधपुर के राजा। अब तो दरस करा दे, अब तो दरस करा दे, अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तोर चरण में मथुरा काशी, तोर चरण में चारों धाम। तोर चरण में चारों धाम प्रभु, तोर चरण में चारों धाम। मोर मुड़ मा तैं ह मड़ा दे अपन पाँव ला राम। अपन पाँव ला राम प्रभु, मोर अपन पाँव ला राम। हे राम, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। हे राम, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। तोर चरण में मथुरा काशी, तोर चरण में चारों धाम। तोर चरण में चारों धाम प्रभु, तोर चरण में चारों धाम। मोर मुड़ मा तैं ह मड़ा दे अपन पाँव ला राम। अपन पाँव ला राम प्रभु, मोर अपन पाँव ला राम। मयारू पड़े शरण मा। मयारू पड़े शरण मा। मयारू पड़े शरण मा, अवधपुर के राजा। अब तो दरस करा दे, अब तो दरस करा दे, अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय प्रेम संग बोल भगत प्रिया राम, राजा राम चंद्र की जय। दाई मन सोचत हे इंकर गांव के नाव गुदगुदा हे, त कस के गुदगुदाही अउ नवा नवा बात ला बताही, पर कुछ नइ हे दाई। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 कठा बोदरा। मोर कर ना तो अकल हे, ना सकल हे, ना कला हे, ना गला हे, ना राग हे, ना अनुराग हे। मैं तो गुदगुदा गांव के रेतियहा माटी अंव जी। ये राम कथा रूपी गुर के खवैया नानचन चांटी अंव जी। दाई दीदी हो, तुंहरे पहिरे गोड़ के सांटी अंव वो, लइका मन के खिलौना गुल्ली भौंरा बांटी अंव वो। आवव, आप सबके आशीष ए लइका ला मिले। आवव उत्तरकांड में, जिहां भरत जी महाराज भगवान राम के प्रेमी, रामचरित मानस में भरत जइसे प्रेमी या कहा जाए साक्षात भरत तो प्रेम के मूरत हे। अब अइसन भरत रूपी प्रेम के साथ आप हम सब भगवान के अगोरा करन। भरत जी हे तेन हर एक याद करत हे वो दिन ला, जब भगवान बनवास गे रिहिन, ओला मनाए बर चित्रकूट गे रिहिन। भगवान के साथ उहां गठबंधन होइन, समझौता होइन। भगवान किहिस कि भरत, मोला जे धर्म मिले हे 14 वर्ष वन में रहे के, ओला मैं निभाहूं भाई। तोला जे राजगद्दी के धर्म मिले हे, ते ओला निभा। भरत उही दिन किहिस कि भइया, यदि ते 14 वर्ष के बनवास में एक दिन भी जादा हो जाए, तो याद रखबे, भरत हर ये शरीर ला छोड़ दिही। भगवान राम एती लंका विजय पइन। भरत के बार बार याद आथे, राम के आंखी ले आंसू बोहात रहय। हनुमान ला किहिस कि हनुमान, एक घड़ी भी यदि ऊपर हो जाए तो भरत प्राण ला त्याग दिही। जा, ते भरत ला ढांढस बंधाबे, भरत ला समझा के रखबे कि राम लक्ष्मण सीता सकुशल वापस आवत हे। भरत हे तेन त्याग के मूरत बइठे हे। भरत कइसना हे तो किहिन, एक तो विरह के सागर में डूबत हे, लेकिन मन ह मगन हे किहिस। रामचरित मानस में दू झन बर मगन शब्द लिखिन भइया, एक तो भरत अउ दूसरा कोन? राम रूप गुण सुमिरत मगन भयउँ छन एक। रावण मांगेसि कोटि घट मद अरु महिष अनेक। एक कुंभकर्ण रिहिन जेन हा मगन हो गे रिहिन राम जी के गुण अउ रूप ला सुमर के। एक भरत जी हे जेन सदा मगन हे, तो का हम कुंभकर्ण ला भी भक्त मान लेन? बाबा जी व्यंग करथे कि ये भावुक हे, भक्त नो हे। भावुकता अउ भक्त में का अंतर हे? तो किहिन जे भावुक रथे तेकर मन हा मगन हो सकथे, लेकिन कतका समय बर? क्षण एक, एक क्षण बर। लेकिन जे भक्त रथे ते कइसना रथे? न जग छोड़ो न धर्म छोड़ो, करो करम जिंदगानी में। दुनिया में ऐसे रहो जैसे कीचड़ में खिला कमल, पर रहता है पानी में। ये भक्त के निशानी हे। तो भक्त के मन में भक्ति ठहरथे कइसे? जाने बिना न होई परतीति, बिन परतीति होई नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भक्ति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। गुरु के द्वारा दिए हुए अनमोल ज्ञान कहाँ ठहरथे? तो बाबा जी किहिन, जब जीवन में ये भई हमन हा चन्नी में कहूँ पानी झोंकन दाई, त ओमे पानी के गलती नइ हे, ओ पात्र के गलती हे, ये चन्नी छेदा छेदा हे, ओमे पानी नी ठहरिस। तो किहिन ओकर बर पात्र बनना। अउ भरत जी कइसना पात्र हे, बाबा जी किहिन मैं समझा नी सकों, एकर सेती अयोध्या कांड में भरत रूपी समुद्र ला मंथन करना पड़िन। जे समय देवता अउ दानव के बीच में समुद्र मंथन होइन, ओ समुद्र मंथन हा 3 वर्ष 26 दिन में पूरा होइन, लेकिन भरत रूपी अथाह समुद्र कइसन हे तो किहिन एला मथत मथत 14 साल लग गे। ओ समय एक अमृत निकलिन बहुमूल्य 14 रत्न में से, लेकिन भरत रूपी समुद्र से का निकलिन? प्रेम अमी मंदरु बिरह। प्रेम रूपी अमृत निकलिन, साक्षात प्रेम के मूरत भरत जी। मुड़ी में, जे मुड़ में सोन के ताज होना चाहिए दाई, वो मुड़ी में आज जटा के मुकुट हे। जे भरत जी राजगद्दी में बइठना रिहिन अयोध्या के कोमल कोमल आसन में, सिंहासन में, आज वो भरत बइठे कहाँ हे? नंदी ग्राम में जमीन ला 2 फीट गड्ढा खन के कुश के आसन में बइठे हे। ये भरत हे। अब एकरे सेती गोस्वामी जी भरत के बारे में लिखथे का, बंदौं प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाई न बरना। बंदौं प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाई न बरना। रामा हो सिया राम हो रामा, राम हो सिया राम हो राम। भरत जी के कठोर नियम संसार में समझ नइ पाय, एकरे सेती भरत ला जोगी किहिन, भरत ला त्यागी किहिन, भरत ला बैरागी किहिन। संसार के जतका साधना हे भरत के ऊपर में लागू होइन। भरत हा केवल जोगी बैरागी नहीं, किहिन कि भरत सिपाही हे तो भरत साधु भी हे। सिपाही के काम हे हाथ में बंदूक लेके देश के रक्षा करना, ओला कहूं कंठी माला दे देबे ना, तब कही मोला असकट लागथे, मोर से ठिकाना नइ पड़े। साधु हे तेन हा माला लेके मंत्र जंत्र के काम करथे, जग के कल्याण करथे, रक्षा करथे देश के, ओला बंदूक ला धरा देबे त कथे मोला समझ नइ आय। लेकिन भरत वो हरे, जेन हा समय आइन धनुष बाण लेके अयोध्या के चारों तरफ रक्षा करे बर घलो घूमत रिहिन। भरत सिपाही हे, लेकिन भरत के साधना ल देखे जाय तो भरत साधु भी हे। अइसन भरत राम जी के आगमन में, रहेउँ एक दिन अवधि कर अवधि अधारा। एक दिन के आधार में भरत प्राण ला बचा के रखे हे। साथ में भगवान राम के मोहनी मूरतिया ला मने मन निहारत निहारत मगन होत हे। विरह के व्याकुलता भरत ला इतना हे कि भरत रूपी समुद्र शायद डूब ना जाय राम के विरह में। उही समय विप्र रूप धरि पवन सुत आइ गयउँ जनु पोत। किहिन कि डूबत रथे ओला नानचन तिनका सहारा कथे। तब भरत रूपी समुद्र, भरत रूपी जेन साधक हा राम के विरह रूपी समुद्र में डूबत रिहिस, ओला बचाए बर तिनका नहीं, साक्षात बड़े जान पोत अइस किहिस। भाव का हे? तो आवव जीवन में जे दिन आप हम सबके जीवन में राम जी ला पाए के ललक हो जाय, राम जी ला पाए के तड़प हो जाय, तो याद रख प्यारे, एक दिन हनुमान रूपी सतगुरु हमरो जीवन में आही, अउ हमर जेन डूबती नैया हे ओला निश्चित पार लगाही। एहा संदेश हे। प्रसंग के कुछ मुख्य भाव अउ छुपे हे। मैं पूर्व में निवेदन करे रहेंव, राम जी के 14 वर्ष के वनवास में एक दिन बाँचे हे, अउ 14 वर्ष के वनवास पूर्ण होए बर जात हे, अउ हमर तुंहर जीवन में 2014 के अभी आगमन हे भैया। 14 वर्ष के वनवास में का मिलिन? तो तीन चीज मिलिन। एक कुंवारा बाप, जेला जटायु कहे गिन। शास्त्र में कोई कर जटायु के विवाह के उल्लेख नइ हे। दूसरा कुंवारी माँ, जेला सबरी कहे गिन, सबरी के बिहाव तय होए दाई, लेकिन कैंसिल हो जाए। तीसरा कुंवारा बेटा, जेकर चर्चा मैं आपके बीच रखे बर जात हों, अउ वो हरे हनुमान जी महाराज। बोल बजरंग बली महाराज की जय। रामचरित मानस में हनुमान जी तीन बार विप्र के रूप बनिन। ये तीन ठन यात्रा के रूप में भी सामने आथे। सबले पहिली ज्ञान के यात्रा, ऋषमुख पर्वत में सुग्रीव बइठे रहय, ऊपर डहन ले देखिन दू झन धनुष बाण वाला मन आत हे, हनुमान ला कथे, "हनुमान, तिही जा भइया।" सुग्रीव एक काम करे रिहिस, जीव जे दिन अपन आंख से देखे अउ विश्वास ना करे, चल जही प्यारे। जीव हा कब धोखा नी खाय, जे दिन हनुमान रूपी सतगुरु के आंख से देख ले। एकर सेती निवेदन हे, सुग्रीव अपन आंख में देख के भी विश्वास नी करिन, बल्कि हनुमान रूपी सतगुरु के सहारा लीन। अब एकरे कारण हे हनुमान जी पहिली विप्र के रूप बना के भगवान ला जाने बर, परखे बर गिन। ए हनुमान के पहिली यात्रा हे। दूसरा यात्रा जब सीता के खोज में विभीषण के पास गिन, राम राम के नाम ला सुनिस तो किहिस कि साधु ते होई ना कारज हानि। अब एकरे कारण विप्र के रूप बना के विभीषण से जबरदस्ती मिले बर गिन। ये दूसरा बार हे। अउ तीसरा बार आज भरत जी के साथ मिले बर आहे राम जी के संदेशा लेके अयोध्या वापस आगमन के, तभो विप्र के रूप बनइस। तीनों बार में तीन मुख्य गुण हे। एक बार पहिली जब मिलिन तो सुग्रीव कहाँ रिहिस? पर्वत में। पर्वत हा सात्विक जगह के प्रतीक हे। सुग्रीव सात्विक जगह में रिहिन, एकरे कारण सतो गुण के कारण सुग्रीव ले 1 घंटा में मिलइस। विभीषण हा तमोगुणी जगह में रिहिस, एकर सेती विभीषण ला 1 महीना में मिलइन। अउ भरत हा हालांकि खैरखा डांड़ में रिहिस, दाई नंदीग्राम कथे काला, खैरखा डांड़ ला। खैरखा डांड़ में रहि के भी अयोध्या के राजभार ओकर ऊपर में रिहिस, एकर सेती भरत में राजसिक गुण अउ भरत ला 1 दिन में मिलइस। मैं निवेदन करों, जीवन में हमर हनुमान जी जैसे सतगुरु के आवश्यकता हे, तभे हमर बेड़ा पार हो सकथे। आवा प्रसंग के कुछ गहन चर्चा अउ करन, ओकर पूर्व एक भजन के आनंद लेथन। आज आदमी बात बात में कथे का, अरे ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है यार, पानी भरे खोल हे। बात ला सुनबे त बड़ा अच्छा लगथे भैया। कोई रोड में घटना हो जाए, आदमी के मुख ले अपने अपन निकल जाथे, अरे दादा रे, आदमी सन कालीच मिले रहेन भाई, आज बर बेचारा एक्सीडेंट हो गे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है प्यारे, पानी भरे खोल हे। बात ला सुनबे तइसे लगथे कि वो बबा बैरागी हो जही का, लेकिन अतकीच कहिक रहि गेस मोर भाई, ना तो घर के चौरा ल बढ़ाए ल छोड़े, न परोसी डहन के मेड़ ल खपटे ल छोड़े। दाई मन घलोक कथे, सही म बहिनी, तीजा गे रहेन रे बैरी, एके संगरा बइठे उठे रहेन, सुने त बड़ दुख लागिस या बपरी गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है, पानी भरे खोल हे। अइसे लगथे साक्षात ज्ञान के देवी बोलत हे, पर अतकीच कहिक रहि गेस बहिनी, ना तो सास ला झगरा करे ल छोड़े, ना परोसिन के चारी करे ल छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, पानी भरे खोल हे, त दुनिया के गंदगी ला छोड़, मालिक के बंदगी में मन ला लगा ले, ताकि हमरो जीवन के कुछ ठिकाना बन जाए। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भैया, सुघर मीठ गोठिया ले। ये दुनिया में जतका झक जन्म लेके आहन मोर भाई, सब रोवत रोवत आहन, नित कोनो दाई हाथ उचा के बता दे। ठाड़ लबारी मारथस रे मयारू, मोर जनम होइस बेटा, खलखला खलखला खांसे हों। दुनिया में जतका झक जन्म लेके आएन, सब रोवत रोवत आएन। जे लइका जन्म ले के बाद नइ रोए, ते सुइन दाई मन हुदर कोचक के रोवाथे। आजकल मितानिन मन शुरू कर दे हे। अउ बाँचे रथे त रामायण वाला मन छट्ठी के दिन टेपरा मार मार के रोवाथे। दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नो हे प्यारे। मनुष्य के तन पा के जिंदगी ल रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बताओं मोर भाई, कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे, लेकिन मोला आज ले समझ नइ आइस बहिनी, ए मनखे पिला के आँखी कब उघरथे? कई झन के नी उघरे, ईमान से प्रमाण दो। यदि मनखे के आंखी उघर जतिस मोर भाई, त दिल्ली के दामिनी जइसे कोनो बहिनी के साथ अनाचार नइ होतिन। अरे मनखे के आंखी उघर जतिन, कोनो बहिनी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिन। मनखे के आंखी उघर जतिन, आज देश में कोई आतंकवाद अउ नक्सलवाद नइ रतिन। मनखे के आंखी उघर जतिन तो देश में कोई घोटाला नइ होतिन। बार बार रामदेव बाबा अउ अन्ना हजारे ल अनशन करे के जरूरत नइ पड़तिन। कुकुर पिला के आंखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आंखी 21 दिन में, पर मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात पड़थे तब उघरथे। काम ऐसा करो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं प्यारे, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भइया, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भइया, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। देवता घलो तरसथे अइसन मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए भइया, मानुष तन ला पाए। चारी चुगरी पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भइया, जीवन झन गंवाए। मेरे भारत देश की माँ, मेरे भारत देश की माँ राष्ट्रपति बने या ना बने, इसका गम नहीं। मेरे भारत देश की माँ राष्ट्रपति बने या ना बने, इसका गम नहीं, पर मेरे भारत देश की माँ केवल माँ बनी रहे तो किसी भगवान से कम नहीं, किसी भगवान से कम नहीं। तुंहरे कोख ले दाई कभू महात्मा गांधी, गौतम बुद्ध, स्वामी विवेकानंद जइसे संत पैदा होए रहिन। मैं निवेदन करों, जीवन में मनुष्य के तन बड़ा सौभाग्य से मिले हे। ये जीवन ला चारी चुगरी पर निंदा में झन गंवाव। भाई मन से निवेदन करों, ये दुनिया में कोनो हर परमानेंट रहे बर नइ आहन प्यारे। जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। तेल चमेली, तेल चपेली या लगाओ साबुनों के सेंट, सलवार सूट पहिन लो बहिनू या पहिनो जींस पैंट, जगत में कोई नहीं है परमानेंट। दुनिया में सबला एक दिन मरना है प्यारे, तो कइसे मरन? अरे क्या मरना बेवफा सनम के लिए, क्या मरना बेवफा सनम के लिए, मरना ही है तो मरो यारो वतन के लिए। तेरा मरना भी व्यर्थ नहीं जाएगा, तिरंगा तुझे नसीब होगा तेरे कफन के लिए। देवता घलो तरसथे अइसन मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए न भइया, मानुष तन ला पाए। चारी चुगरी पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भइया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत चलत हे तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। राम बिरह सागर महा भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आई गयउँ जनु पोत। हनुमान जी जब जब विप्र के रूप बनइन, जीव ला शिव से मिलाय हे। ए प्रसंग में एक बहुत अद्भुत बात छुपे हे। राम जी से मिले बर गिन, ओला जाने बर गिन, त विप्र के रूप बनइस, ए समझ आइस। भई, काकरो भेद ले बर गे हस, त खुद के भेद ला छुपना जरूरी हे ना। एक कवि किहिन, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। स्वयं के भेद ला छुपाना हे, तब दूसर के भेद ला जान पाबे। राम जी के भेद जाने बर गिन, विप्र के रूप बनइन, समझ आइस। विभीषण से पहली बार मिलिन, ओकरो भेद जाने बर गिन, ये समझ आइन, विप्र के रूप बनइन। लेकिन का भरत से पहली बार मिलत हे? अरे, एकर पहली तो हनुमान जी भरत से अउ मिल गे हे प्यारे। कहाँ? देखा भरत विशाल अति, अरे निशिचर मन अनुमानी, बिनु फर सायक मारेउँ, चाप श्रवण लगि तानी। भरत से पहली बार नी मिलत हे, ना तो भरत के भेद जाने ला हे, तभो ले विप्र के रूप कार बनइस। बहुत अनोखा प्रसंग। ये हनुमान जी के बुद्धि हे सज्जनों। जीवन में बुद्धि सकारात्मक होना चाहिए, रचनात्मक होना चाहिए। हनुमान जी से सीखन कि बुद्धि के उपयोग कैसे हो। हमन तुमन बुद्धि ला अक्सर संसारी सुख डहन लगाथन। जैसे दू झन पति अउ पत्नी रहय, अब्बड़ रोजगार गारंटी म हनिया हनिया कमइस दई, फेर पइसाच नी बाँचिस। बपरी बपरा मन अब्बड़ रोपा लगाए, पइसाच नी बाँचे, अउ घर में पइसा नइ हे, नहीं तहन जान ले, अच्छा अच्छा अगरबत्ती घुमइया घर में घलो मियाँ बीवी में झगरा शुरू हो जाथे। ओकर पत्नी अउ पति अक्सर झगरा हो। एक दिन ओकर पत्नी कथे, "अइसे करते हो, रोज दिन पइसा बर झगरा होथन, कोनो कर ले पइसा छापे के मशीन मिल जतिस, ते ला लेते।" पति कथे, "सोला आना बात करेस बाई, पइसा छापे के मशीन हो जतिस, समस्या के निदान मिल गे, ना कमाए लागे, ना कोनो डहन जाए लागे, सुते रह, जब कहीं लेना हे पइसा छापो खसक के।" ठीक हे, अब्बड़ दुरिहा दुरिहा के संगवारी मन कर फोन करिस, एक झन मिलिस, कथे, "भैया, पइसा छापे के मशीन हे, सरकार के नियम कठोर हे कि लुका के रख दे हन, 15 साल हो गे, नी खोले हन।" "अरे, हमर डहन छापा नी मारे भाई, एक रात के सवाल हे, दे दे," किहिस। ठीक हे, कहीं होही ते जान, किराया करके आ मोटर धर के किहिस। सुंदर मार्शल ला किराया करिन, पइसा छापे के मशीन बर गिस, तहन ओ घर में हाबे ते श्रीमती के योजना शुरू गा। काबर दाई मन योजना विभाग हे, रोपा लगात हे, ओ कहत रही, "ए साल के धान लुआही तहन गला बर चुटुक ले ले लेतेंव दई, रोपा ल त लगा ले।" अइसने वो सोचत रहय, जेकर कर देखबे तेकर कर 500, 1000 पाबे। हमन ह दहला पंजी छापबो, काकरो कर चिल्हर मांगे नी लागे किहिस। पइसा छापे के मशीन ल लइस, सांझ के बेरा कपाट ल देख तारा लगा दिन, खइस पीस, रात कन 12 बजिस तहन सुनसान होगे कि मशीन ल शुरू करिस। 12 से 3 बजे रात तक इतना नोट छापिस दाई, का का दहला पंजी, दहला पंजी, दहला पंजी छापे हे। 3 बजिस, बंद करके मशीन ल अमरा के आगे, मुंधरहा कन आय रहय। ओ श्रीमती के नींद नी परे हे, सुते सुते गाना गात हे, ला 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 ला। उठ गे, "चल चल उठ।" "काय?" "चल चल, पइसा ल नत्थी करबो।" बपरा आँखी कान ल रमजत उठिस, "सुन ले, जब ले तोर घर में आ हों तब ले ए चिरहा कथरी म सूत सूत के मोर सांटी टूटे हे। सबले पहिली अहर ओठक गद्दा लेबो, वो घोलन घोलन के सुतबो, घोलन घोलन के," किहिस। दुनों झन हाँसत हाँसत गिन, पइसा ल अइसे नत्थी करत रहय, दहला पंजी छापे रहय बहिनी, कदे कर गलती होगे समझ नहीं। दहला पंजी एके म छप के 15 रुपया छपा गे। बोल लखन सिया रामचंद्र की। अइसना बुद्धि मत करना प्यारे, जे समाज के भी विनाश करे। हनुमान जी कोन से बुद्धि लगाइन? एक संत के कहावत हे का, गैर मुमकिन है कि दुनिया मस्ती छोड़ दे, गैर मुमकिन है कि दुनिया मस्ती छोड़ दे, इसीलिए ऐ दिल तू ही गंदी बस्ती छोड़ दे। हनुमान जी विचार करिन कि यदि जाके मैं भरत ला सुनाहूं का, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। जेकर साथ ते मुलाकात करे बर मरत हस भरत, एक मुलाकात बर ते तड़पत हस, उही तोर पास में अवइया हे। कहूं तो कभी कभी सबसे ज्यादा खुशी ह घलो प्राण घातक हो सकथे। सबसे ज्यादा कभी कभी जीव ला दुख हो तो दुख में प्राण त्याग सकथे। एकर सेती हनुमान जी किहिस कि यदि मैं विप्र के रूप बनाहूं, जाके भरत सन गोठियाहूं, बताहूं, अबड़ बेर ले समझाहूं, अउ भरत ह जब मोर साथ गोठियाय ल धरही, त धीरे धीरे बताहूं कि राम, लक्ष्मण, सीता सब के सब अयोध्या कुशल वापस आथे। अउ इही हनुमान जी के ज्ञानी नाम अग्रगण्यम होय के बहुत से प्रमाण हे। हनुमान जी के बुद्धि हे प्यारे कि विप्र के रूप बनाना। मैं तो बड़ा दावा से कहूं कि हनुमान जी ला विप्र रूप बनाए का आवश्यकता नहीं, वो तो साक्षात चारों वर्ण के स्वयं एक अकेला निर्वाह करने वाला है। विप्र के रूप बना के जीव ला मिलइन, छत्री बन के राक्षस मन ला मारिन, शूद्र बन के भगवान ला करजा म डाल दे रिहिन। राम जी स्वयं कहे कि भरत भाई, हम कपि से उरिन नाही। शूद्र बन के सेवा बजइन। हनुमान जी ना तो कोई ब्राह्मण है, ना छत्री है, ना शूद्र है, ना वैश्य है, ओला बने का आवश्यकता नहीं है। वो तो एक भूमिका निभइन आप हम सब ला संदेश दे बर कि हमरो जीवन में सदगुरु पता नहीं कभी शूद्र के रूप में आ सकथे, कभी छत्री के रूप में आ सकथे, कभी वैश्य के रूप में, कभी ब्राह्मण के रूप में। याद रखना प्यारे, सदगुरु कथे कोन ला। एक शायर कहे हे, अरे मुर्शिद वो जो सजदाए मंजिल कर दे, मुर्शिद वो जो सजदाए मंजिल कर दे, वरना रास्ता तो हर कोई बता सकता है। एक कवि तो किहिन कि सदगुरु होथे कइसना, अरे पौधे से गुलाब तो कोई भी पैदा कर सकता है प्यारे, पौधे से गुलाब तो कोई भी पैदा कर सकता है, पर गुलाब से इत्र निकालना हर किसी के बस की बात नहीं। वो हरे सच्चा सदगुरु। अउ हमर जीवन में हनुमान जी महाराज के जे संकेत हे, वो सदगुरु के हे। अउ आप हम सब भरत बरोबर प्रेमी हो जान, त हमर प्रेम तो कहाँ भइया, संसार के छल कपट में पड़े रथे। पड़ोसी देखते देखत ट्रैक्टर ले दिस, पड़ोसी देखते देखत बस ले दिस। अरे ओकर बढ़ई ल देख के हमन दुखी होथन। संसार में किहिन, रहो सदा शान से भरोसे भगवान के। ए मन के भरोसा में मत पड़ना प्यारे, यदि भरोसा में पड़ना हे त मन ला घलो राम के चरण में समर्पित कर दे, तब का होही? भरत मगन मन होत होही। हमर मन हा कब मगन होही? जब राम के चरण में मन जुड़ जाए, त हमर मन हा एती ओती नोहे। इक छल में जोगी, अरे इक पल में भोगी, बदलता जो छन छन, सदा अपनी वृत्ति, कभी अपने मन के भरोसे न रहना। सीताराम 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 कहना। ए मन हरे भैया, भगवान कृष्ण गीता में कहे हे कि हे अर्जुन, जीव के बंधन का कारण है तो मन, जीव के मोक्ष के कारण है तो मन। यदि मन हा ईश्वर डहन लग जाए तो भरत बरोबर मगन हो जही, यदि इही मन संसारी विकार डहन लग जाए तो मछली बरोबर तड़प जही। आज हमर मन ला कइसना होना चाहिए? भरत बरोबर होना चाहिए। भरत हे कहाँ? राम विरह सागर म। विरह के सागर में ओकर ऊपर में भगवान के कृपा आघू म आके नी माढ़े सज्जनों, विरह के सागर में डूबे हे। अउ जेन प्रेमी होथे ओला तो कथे कि विरह भी मजा आथे। पतंगा जानथे कि आगी में जाके भी मोर विनाश हो जही, पर पतंगा वो प्रेमी हे कि आग में ही जाके अपन आप ला बलिदान कर देथे। देश के सेवा बजाने वाला सपूत जानथे कि देश के सीमा में कतका बेर मोर छाती में गोली लग जही, कोई ठिकाना नहीं हे, लेकिन वो देश के सपूत हंसते हंसते प्राण दे देथे। मैं निवेदन करों मोर भाई, हमर जीवन में यदि कोई प्रेम हो तो भरत जैसे हो राम के चरण में, यदि हमर जीवन में कोई आस हो, कामना हो तो राम के ऊपर समर्पित हो। भरत के विशेषता का हे? एक कवि बड़ा अच्छा बात किहिन कि भरत कइसना हे। भगवान कृष्ण के पास में बांसुरी ला देख के गोपी मन ला जलन होय। अउ बांसुरी ला कहय कि अरे दुखाही बांसुरी, हमन भगवान कृष्ण के एक झलक देखे बर तरसत रथन कि भगवान एक बार मुस्कुरा तो देतिन। ओ हमन ला देखे नहीं, लेकिन रे अभागिन तोला अपन ओंठ में लगाए रथे। अरे खाली रथे त कमर में रखे रथे, अइसे का करम करे हस रे बांसुरी कि भगवान कृष्ण तो सदा पास में रखथे। बांसुरी हाथ ला जोड़ के कथे, हे सखी, मैं करे कुछ नहीं हों। जब मैं हा जमीन में जन्म लेंव, भगवान के आस में रहेंव, कतको पानी, कतको घाम, कतको जाड़ ला सहेंव। जब जवान होय बर लगेंव, एक झन आदमी अइन मोला काट दिन, तभो ले भगवान के आस नी छोड़ेंव। वो आदमी अतका निर्दयी रिहिन कि मोर अंदर के जतका सार तत्व रिहिन, तेन ला बेध के निकाल दिन, फिर भी भगवान के आस नी छोड़ेंव। अरे वो आदमी इतना शैतान कि मोर शरीर ला सात जगह छिद्र कर दिन, तभो ले मैं कुछ नी कहेंव। भगवान के भरोसा रहेंव, एकरे सेती भगवान के मुख में लगथों। अउ मैं मोर कुछ नी बोलों, भगवान के ओंठ जे बोलथे तिही ल मैं सुना देथों किहिस। ये समर्पण जे दिन जीव के अंदर में हो जाय तो जान ले, राम विरह सागर मह भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आई गयउ जन पोत। ये अपन जीवन में कृतार्थ हो जही, सफल हो जही, लागू हो जही। हनुमान जी आके देखे हे, भरत के आंख ले आंसू बोहात रहय। हनुमान जी के नजर पड़िन। बैठे देखि कुशासन जटा मुकुट कृस गात, राम राम रघुपति जपत स्रवत नयन जल जात। भरत जी ला जब हनुमान जी देखिन, हनुमान के आंख ले आंसू निकल गे। वाह भरत, जे भरत ला अयोध्या के राज सिंहासन में मौज मस्ती करत रहना रिहिस, आज वो भरत हे तेन राज सिंहासन ला छोड़ के कुश के आसन में, बैरागी के आसन में बइठे हे। जे भरत के सर में सोन के अयोध्या के ताज होना रिहिन, ओकर सर में आज जटा के मुकुट हे। जे भरत के मुख में पता नहीं का ऐसो आराम के चीज रतिन, लेकिन मुख ले राम नाम निकलत हे, आंख ले निरंतर राम दर्शन के आंसू बोहात हे। आज ये सच्चा प्रेमी के पहचान हे प्यारे। काबर ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बड़ाई का, कोई धन वैभव का है पागल, कोई पागल है तरुणाई का, कोई रूप रंग का है पागल, कोई पागल है अंगड़ाई का, पर सबसे अच्छा वह पागल, पर सबसे अच्छा वह पागल जो पागल है मेरे राम रघुराई का, जो पागल है राम रघुराई का। आवव, पागल ही होना है तो संसारी रूप रंग में पागल मत हो प्यारे, पागल ही होना है तो राम के चरण में पागल हो जा। अउ राम के प्रेमी ला तो अक्सर पागल ही कहे जाथे। हमन जब गांव निकलबो ना, त ठेला म खड़े रही, ते मन कही, "ए रामायण पागल मन जात हे।" जब मीरा भगवान के नाम ले तो कहय, ओला पगली कहय। दुनिया में पागल के कमी नइ हे, पर याद रख प्यारे, पागल उही हरे जे पा लेथे, ओकर बाद गल जाय। पाए के बाद में कोई गम नहीं है। मैं निवेदन करूं, संसार में पागल होए से अच्छा है हम राम के पागल हो जान, हमर जीवन के कास हो जाए कि हम ईश्वर के अंश अन अउ हमर परम प्रीतम भगवान हरे। हमर जीवन के उद्धार कब हे? जब भरत बरोबर हमरो जीवन हर राम के दर्शन बर तड़प जाए, राम के याद में मगन हो जाए, राम के दर्शन बर तड़प ललक उठ जाए, तो जान ले हमरो जीवन में हनुमान रूपी सतगुरु एक दिन आही प्यारे, अउ हमर डूबत नैया ला पार करही। आवव, अंतिम भजन आप सबके बीच परोसत आपसे विदा पाबो। मैं निवेदन करे हूँ अपन परिचय पत्र में युवा संचेतना के, एला मैं दिल से एकर सेती कथों मोर भाई, हृदय रो पड़थे। जे भारत ला जगत गुरु कहे जाथे, जे भारत में राम कृष्ण पैदा होइन, जिहां श्रवण कुमार पैदा होइन, कांधा में कांवर ला रख के दाई ददा ल तीरथ घुमइन, आज के बेटा के स्थिति का हे? बूढ़ी बूढ़ा माँ बाप के मुख ले एक पीड़ा हे, मोर बेटा मोला खाय ल नी दे। बाप कथे कि जे बेटा बर जिंदगी बिता देंव, आज ओ लात मार के बंटवारा लेथे। मैं निवेदन करों मोर भाई, जे दाई हर गीला में सो के सूखा में बेटा ल सुलाथे, का वो दाई के एहसान ला भुला देबे? जे बाप अपन बांटा के रोटी तोला खवाए हे, का ओकर एहसान ला भुला देबे? याद रख प्यारे, दाई ददा के दिल ला दुखा के संसार में कोई बेटा सुखी नहीं रह सके। दाई ददा ला लात मार के कतको तीरथ घूम ले, पुण्य मिलने वाला नहीं है। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कहूँ तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के, नहीं पाबे दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के, नहीं पाबे दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। जियत दाई कपड़ा बिन तरस गे, मरे पीताम्बर ओढ़ाए गा। मरे पीताम्बर ओढ़ाए। जियत ददा रोटी बिन तरस गे, कौआ ला पीतर खवाए गा। कौआ ला पीतर खवाए। दिशा मिले जवानी को तो धरा पर गंगा को ला सकती है। इस जवानी को बहकने न देना मित्रों, वरना यही जवानी धरा पर दंगा को ला सकती है। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे, जियत हे दाई कपड़ा बिना तरसत हे, वाह रे अक्कल वाला बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे त बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे, जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे, वाह रे अक्कल वाला, मरे के बाद पितर खवाथस। आजकल नौजवान भाई मन जाके गांव के सरपंच ला झगरा करथे, मोर दाई ददा बर निराश्रित नी लिखस। सुरता कर वो दिन ला मोर भाई, जेकर कोई आश्रित नी रहाय, कोई सहारा नी रहाय, तेला निराश्रित कहे जाथे। सुरता कर वो दिन ला, जे दिन ते निराश्रित रहेस। दाई अपन छाती में लगा के तोला दूध ला पिया हे। जे दिन ते निराश्रित रहेस, ते दिन बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे। का वो दाई अउ ददा के एहसान ला भुला देबे? पर आजकल मोर जवान भाई मन एक मंत्र किथे, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। हम दो हमारे दो मोर फैमिली हे, पर याद रख प्यारे, हम दो हमारे दो से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली के स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला पोस्टमार्टम कर, का निकलथे? F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you. जिहां माता पिता के प्रति सच्चा प्रेम हो, तेकर नाम फैमिली हे। निवेदन करों मोर भाई, गंगा बदली, जमुना बदली तो मुहाना जरूर बदलेगा। गंगा बदली, जमुना बदली तो मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा। जियत दाई कपड़ा बिन तरस के, मरे पीताम्बर ओढ़ाए गा। मरे पीताम्बर ओढ़ाए। जियत ददा रोटी बिन तरस के, कौआ ला पितर खवाए गा। कौआ ला पितर खवाए। अब आंख ल खोल रे मनवा, जाके सर झुका लेना। अब आंख ल खोल रे मनवा, जाके सर झुका लेना। नहीं आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। नहीं आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। सियावर रामचंद्र की जय। बोलिए।